ताले यलवा ताहे मुन मालते बैठल बली बता तोला ते हु तोला पर थू दियो नहीं हो पता विधुआ से पूछनी तो पता लालो बदईता में बैठल बा तो बदईता महीने ता भइल बले का कही रे मनवे नहीं खेला कर उ ताले ओकरा से कोई दिन भ गइल भेट कइले ताउना थे रे ओकरा से आधाद बुली बता ना ताउना थे आथे बुझ जनी होतला थे हां फोन से बात नहीं थे हो रे मोबाइलो बंद बताओ तो कर आ भाद बुरी ओय थोइनी थो ना हमरा ल दे दिया नु करे कौन रे बताओ तो बिना दे मो बताओ आइडिया बताओ थोइनी थू तोल दाव में आउदी तोल के वाह का आइडिया देली रे चल आज तोरा के 1 लाख में तारी पिया ना दूध बनी ठीक बा चल चल ना दे आज तोरा खाली तारी खाना फ्री कर दे चल ए लाला पुदीना हो हल्ला पुदीना ले लो ताजा पुदीना आ गइल ता पतीता देता पता ता पुदीना दादा भैया पुदीना ले पुदीना ए रुका कहो एक पुदीना कर पिए बा ए हई बेच न है न पुदीना ले लो 20 रुपया पुदीना 20 रुपया पुदीना ठीक बा दो दादा बल्ला ना ओइ छोटका देत रही बड़का दो लो ये बोलते लो पैसा दो ला पैसा ला तले लो तल ठीक हो जा लो ए ले लो पुदीना आ गइल पुदीना ए ले लो पुदीना आ गइल पुदीना हला पुदीना भैया हला ए पुदीना ले लो हला पुदीना भैया हला पुदीना भाई पुदीना काया जिन बाबा घूमते तो पूरा टोला घूम लेली सब ओकरा से भेट ना भइल देख भाई पुदीनो सूख गइल ना बाबू भेट कर ना गोल लग रहे तुम लोग ठीक तो चलो तो भेट हो जाए अब तो चाटे सो बाबा पुदीना ले लो लूट ओइ धो ये बोल ए पुदीना ले लो पुदीना ए पुदीना ले लो ए पुदीना ले लो पुदीना ले ले भैया हला पतीना ले ले ए पुदीना ले लो पुदीना दो ए पुदीना ले लो ई तो बात तो जानल पहचानल बा। ए पुदीना ले लो बुझा तो यारवा हो पुदीना बेच ना यो ए पुदीना ले लो यारवे हो जातनी भौजी से कहे भौजी पुदीना क्यों लिया ए भौजी बोली सुनो ना पुदीना आइल बा पुदीना के चटनी खाए के मन करता जाए के लिए हाँ मम्मी जाए खरीद लिया हमरो बहुत दिन से मन करता पुदीना के चटनी खाए ठीक जाए पुदीना ले लो पुदीना ए पुदीना ले लो आई तारी खाना पीजी आओ जल्दी बुला तेरी दो सुन ते पहरा दे ठीक बा क्यों हुआ इतना से बताइए ठीक बा आल तारीख खाना तो ले हिला सवाई तो तन आप ने थनु हे माय हो तो तन हे माय रे किलो डावेला दुलो बनी ताली पिया यलवान मादा दाई पुला इतना दिन से मोबाइलवा काहे बंद कइले बारू हमरा के पगलवा के मन बका ना हो मोबाइल बंद थोड़े कइले बनी बाबूजी अब भैया मोबाइल कुछ देर गलो तू आ गए सब आदमी घर ही बा देख लिया तो जुलूम हो जाए भेंट हो गल तू जा यही तो चल जाई कितना दिन के बाद तो आज भेंट भइल बा ये खाली गला मिलबुनु तबे हम जाए हम चौरू भी ले गए आ वहाँ के अभी ले आईनी ना कौन पुदीना किनता नहीं देखी तनी तू पिटू आई बा जल्दी मिल आही बाप कमना लइका से ई गले मिलता नहीं ना छोड़ दे हमरा के छोड़ दिया ना छोड़ छोड़ दे भर सब तार मोबाइल में कुछ ले वालो ए जी कहां बानी छोड़ दिया आधा खिला दे दादा पिटा को दादा को तुम्हें
फाइटिल ना फाइटिल तो तबे तनी दात Too many thoughts on my mind, I can't sleep at night, so I just keep writing. I don't need. हो देखो रे का भइल बा चल बे अरे की कोन बाबूजी कहां जा जल्दी जल्दी हो जाके पदिना में चल Too many thoughts on my mind, I can't sleep at night, so I just keep writing. I don't need no help, I don't need opinions, so don't waste my time then. I just been living online, my city don't show me no love and that's fine. हमरा को केले चोरी काय भगलिए रे तो फले तला खत खत हम छुटाई ता साला पूरा मार के टूट देला मार सर हमने के धडल सुन दोसर कोनो आइडिया खोज कि से बेट कोइल जा हम ना दम थले हुटा खाती तू दा भोजपुरिया भाई लोग के प्रणाम भाई हमनी के देखी ई वीडियो बनौनी असन जौन की जौना के शीर्षक बा पुदीना ए हसीना जौन की पवन सिंह जी के गाना के बड़ा ट्रेंडिंग में चल रहा बा बहुत खुशी के बात बा कि अरविंद सिंह गोपालगंज के सब्सक्राइबर 5 लाख प्लस में चल रहा बा। एकरा खातिर हमनी के पूरा अरविंद सिंह गोपालगंज टीम के तरफ से रउआ लोगों के लाख लाख धन्यवाद बा। देखी ई वीडियो रउआ लोगन के कैसन लागल हा कमेंट करी शेयर करी लिख के कमेंट करके बताई कि ई वीडियो रउआ लोगन के कैसन लगल बा। जय जवान जय भोजपुरिया समाज। नमस्कार।